देवी सुक्तम् ओमहं रुद्रेर्विश्वदेवैः अहं यत्रा वरुणो भाविभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणङ्गभगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रां भूयावेशयनति मयात्सु अन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तवुपक्षयन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामयेतं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परएन पृथिव्ये तावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेर्विश्वदेवैः अहं यत्रा वरुणो भाविभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणङ्गभगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रां भूयावेशयनति मयात्सु अन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तवुपक्षयन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामयेतं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परएन पृथिव्ये तावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेर्विश्वदेवैः अहं यत्रा वरुणो भाविभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणङ्गभगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रां भूयावेशयनति मयात्सु अन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तवुपक्षयन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः
यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधा अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मदृशे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरक्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोत्तामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परयेन पृथिव्येतावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं यत्रावरुणो भाबिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रां भूयावेशयनति मयात्सोपन्नमत्तियो विपश्यति यः तानिति यैः शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तवुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधा अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मदृशे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरक्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोत्तामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परयेन पृथिव्येतावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं यत्रावरुणो भाबिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रां भूयावेशयनति मयात्सोपन्नमत्तियो विपश्यति यः तानिति यैः शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तवुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधा अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मदृशे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरक्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोत्तामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परयेन पृथिव्येतावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं यत्रावरुणो भाबिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा
अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रा भूयावेशयनति मयात्सु अन्नमत्तियो विपश्यति यः तानिति यै शृणोत्युक्तममन्तवो मान्तवुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामयेतं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाणा भुवनानि विश्वा परो दिवा परयेन पृथिव्ये तावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं यत्रा वरुणो भाविभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रा भूयावेशयनति मयात्सु अन्नमत्तियो विपश्यति यः तानिति यै शृणोत्युक्तममन्तवो मान्तवुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामयेतं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाणा भुवनानि विश्वा परो दिवा परयेन पृथिव्ये तावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं यत्रा वरुणो भाविभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चेकतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रा भूयावेशयनति मयात्सु अन्नमत्तियो विपश्यति यः तानिति यै शृणोत्युक्तममन्तवो मान्तवुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः
यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वश्मरोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परएन पृथिव्ये तावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुत विश्वदेवै अहं यत्रा वरुणो भाबिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चीकृतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रां भूयावेशयनतीं मयात्सोपन्नमत्तियो विपश्यति यः तानिति यै शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तमुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वश्मरोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परएन पृथिव्ये तावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुत विश्वदेवै अहं यत्रा वरुणो भाबिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चीकृतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रां भूयावेशयनतीं मयात्सोपन्नमत्तियो विपश्यति यः तानिति यै शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तमुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वश्मरोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा परएन पृथिव्ये तावती महिना सम्बभूव ओमहं रुद्रेभिर्वसुधिश्चराम्यहमादित्यैरुत विश्वदेवै अहं यत्रा वरुणो भाबिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा
अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणङ्गभगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्रावे एत्यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमनी वसूनां चीकृतुषी प्रथता यज्ञियानां तामा देवा व्यदधुः पुरुत्रा भूयिस्थात्रा भूयावेशयनति मयात्सोपन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्तमुपक्षियन्ति शुद्धिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुष्येभिः यं कामयेतं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शर्वहन्तवाउ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुरे पितरमस्य मूर्धं मम योनिरप्स्वतन्तः समुद्रे ततो वितिष्ठ भुवनानुविश्वोतामुद्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वातीव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवा पर एना पृथिव्ये तावती महिना संबभूव ॐ शान्ति शान्ति शान्ति।